कि बगरे हे खुशहाली देखा, डीह डोंगरी मेड़ो पार। बछर किसानी के आगे, आगे अक्ती तिहार। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, संगवारी चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के लोक कला संस्कृति से जुड़े हुए वो जम्मो झन से आप मन ला भेंट करवाथन। अउ हमर चैनल के माध्यम से यही कोशिश रहिथे कि हमर छत्तीसगढ़ के जो कला संस्कृति हे, मान मर्यादा हे, एला अपन चैनल के माध्यम से बढ़ाबो। तो आज हमर बीच छत्तीसगढ़ के ऐसे मशहूर शख्सियत हमर साथ जुड़े हे, जोन हमर कला संस्कृति परंपरा ला अपन कविता के माध्यम से, अपन गीत के माध्यम से प्रदेश म बगरावत हवय। मीर अली मीर साहब हमर साथ जुड़े हवय, तो हमर चैनल म आप मन के बहुत बहुत स्वागत हे। बहुत बहुत धन्यवाद। अभी छत्तीसगढ़ में बिहाव के सीजन चलत हे, तो एमे कुछ अपन के कविता होही, येला कुछ बताओ। अब शादी तो खैर, जैसे अक्ती के दिन हमर छत्तीसगढ़ में अक्ती तिहार कब मनाए जाथे, यहू एक ठन जानकारी एक चैनल के माध्यम से जाना चाहिए। तो मैं बताना चाहता हूँ कि बैसाख के महीना अंजोरी पाख में तीज के दिन हमर अक्ती तिहार आथे। अउ वो अक्ती के तिहार ला हमन अक्षय तृतीया करथन। अउ वो दिन पुतरा अउ पुतरी के बिहाव होथे। अउ वो दिन कोई भी संस्कार में आदमी जब बंधना चाहथे ना, तो वो दिन कोई तिथि परब के कोई बंधन नहीं रहय। वो दिन आप निरपेक्ष रूप से, एकदम अक्षय रूप से कोई भी कार्यक्रम ला संपन्न करे जा सकत हो। काबर मैं वच किथों कि बगरे हे खुशहाली देखा, डीह डोंगरी मेड़ो पार, अउ नवा बछर किसानी के आगे, आगे अक्ती तिहार। बर बिहाव के सीजन शुरू हो जाथे। अभी हमर छत्तीसगढ़ में जेन इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय हे, ओमा 3 तारीख के अक्ती के दिन एक बड़का तिहार, पहली बार अक्ती तिहार के रूप में मनाया जाथे। तब मैं कहता हूँ कि गरुआ बछरू गौठान बियारा, अउ बर पीपर के छाँव, दान पुण्य शुभ कारज कर लव, अउ बना लव गाँव। बछर भर मा ये दिन होथे कमिया के सत्कार। नवा बछर किसानी के आगे, आगे अक्ती तिहार। बड़ा सुग्घर।